दाथर तो माड़ा ए ले रहा है, अर टिकड़े खावै तै ला के नै। एकली नौकरानी बना के नै धर दी। आप तो चालगी उड़ै, न्यू कह के गई थी 10 दिन में आ ल्यूंगी, एक महीना होण नै हो रहा है। इसके लोग की भी रोटी पाथो, इनकी भी रोटी पाथो। भाभी, कितनी एक बार लागेगी? सकी कोनी के रोटी? बाट में बैठ्या हूँ। इसका भरण में कोनी आवा भाई, पहले ये नै देखूं जाके नै। 10 टिक्कड़ खा गया। बात बता तू, तेरा भरण में आवैगा कोनी आवै? 10 टिक्कड़ खा गया तू। तेरा काम सै पोण का, ठीक सै, के मैं 10 खाऊं के दो खाऊं, रोटी मांगी है, छो ना ठावै। नौकरानी कोनी इस घर की, समझ में आगी? काम करण खातर ले रखी हो। इतना तमीज तै बोल, भाभी हूँ तेरी, लुगाई कोन्या, जिस ढाल बोलण लाग रहा तू। भाभी की तो इज्जत करूं हूँ, पर तू कुकर बोलण लाग रही है, सर नै बुड़के भरण लाग रही है। अरे पर तू सै तो ओड़े सा, हैं? रोटी खा जा तू इतनी इतनी। खाऊंगा, मेरा पेट ठीक सै, दूसरा का पेट कोनी। हाँ, तै न्यू कर, खावैगा ना, चाहे तो अपनी माँ पै पुआ ले, अर ना तो अपना परथा कर ले। ए, परथा। हाँ। आण दे भाई, मैं बताऊंगा। बता दे फेर, मन्नै डर लागे है। आज माँ न्यू कह परथा करवा ले, तड़कै माँ नै भी काढ दिया घर तै, मन्नै भी काढ दिया, तेरी चालैगी। इतनी तो मेरी चालदी ए कोनी, तेरे ऊपर तो पार बसावा है, छोटा है। एक बन्नो तो भेज दी घरां, एक लागी रहो इनके धंधे में, क्यों? अच्छा, उसका रोणा है, काम तो करणा पड़ेगा, ठीक सै, बहाने ना टोह। ते एकली मैं बहू कोनी इस घर की, 10 दिन का नाम लेकर नै जावै, महीना महीना डट कर नै आवै। तू 2 महीने जाके आई तेरी पाछे सी, आप आली कोनी देखा। मेरी भाभी का बालक हो रहा था, जापा काटण जा रही थी। उसकी माँ भी बीमार सै, मोती का लग रहा। बीमार सै, मैं तो एक सूं अपने घर, क्या गए? वे तो चार गड्डे हैं। फिर उन्नै टेम कोनी, इतना टेम था। ये यार, दो टेम तो आप था, बन्नो आ रही आड़ै काम करण नै। अच्छा। सारा देगी कर करके नै। सारे चक्की में को पीस दे। अब बोलण की तो जरूरत ना है, चून हो गया खत्म है। चार रोटियां का था, पो दी, अर तन्नै खा ली, न्यू कर लांडा ला झाड़ तै। भूखा कुकर उठूं, रोटी पो दे, बोल। मैं कोनी बेऊं चून इब। ठीक सै। हाँ, तेरी माँ पै बेवा ले नै, वा हांडै जा घर घर धक्के खांदी। तेरे क्यों जलना है? चाचा के जा रही है तो। बहू हूँ इस घर की, नौकरानी कोनी, जमा तळ राखी हूँ सारयां नै। बहू है तो बहू बन के काम कर ले, चौधर के फार्म ना भरे। ओ 1.5 फुटिये, घणा ना बोल जिए, बहू हूँ, पर या बात याद रखिए, तेरी नहीं तेरे बड्डे भाई की, समझ में आई? बहू है ना, तो यार जितने आदमी है ना, सारां खातर रोटी पोणी पड़ेगी, और गाबा भी धोणा पड़ेगा, और जो काम की कहूंगा, उसका काम भी करणा पड़ेगा। तू बतावैगा मन्नै, मन्नै के करणा अर के नहीं करणा? क्या तू कहोगा वो काम करूंगी मैं। घर में आदमी हूँ, काम की कहूंगा, ठीक सै, न्यू ना सोचिए, ले मेरा भाई कहगा, वो एक काम करूंगी। मेरी बात सुण कान खोल के। हाँ। आज तो मेरे पै गलती होगी, मन्नै तेरी रोटी बना के दे दी। अच्छा। तू आगे तै मेरे पै रोटी पो के खा के देख लिए। बावळिये के दही के बड़ा कपास ना खाइए। हाँ, तू खाओगा यो तो, समझ में आगी? संदीप नाम है, एडिया का थूक लगा के घर तै बाहर कढवा देगा। मेरा नाम भी रीना है, और कोई देखी होंगी, और जा रही गाम में, समझ में आगी, उसका बड़ा का मेरे तै बात ना कर लिए। तू न्यू कर भाभी, रोटी पो दे, क्यों खामखा बड़बड़ा पुआ ले नै, पुआ ले, पुआ ले तेरी बुआ पे, जमा ना द्यूं पो के नै। काम की मारी वो बात चंगरन ले रही, पड़ोसियां नै तमाशा दिखावै, टूक पोंदी रोण ले रही है, कड़े के ढूंढ बसाऊंगी। न्यू सोची थी, काम बखत तै कर राख्या आज, नीलम धोरै जाइए, थ्रेडिंग बनवा के नै आइए, पर ना, लोगां की तो फरमाइश न्यारे न्यारे ढाल की रहे हैं। ये भांडे कोनी समे है इब लग बेटी? अच्छा, भांडे भांडे दिखै माँ तन्नै, घर में और काम ए कोनी होते के? ये मैं 1 घंटा उनका बतेरी और का गीत गा के आई सूं, अर तेरे ये पतीली ए ना मांजी है। मैं न्यू कहूं, मेरे पै तो थारे ये पेट कोनी भरे जांदे, के बे कोई सा आ जा है, के बे कोई सा आ जा है। ये वो तेरा शर्म छोटा लाल, अंत के साथ में बोले, "रोटी खाऊंगा भाभी।" सीळी तो रोटी उन्नै खाणी नहीं, ताती बना के नहीं रोटी दी है। ये जूठे भांडे मांजूं के ना मांजूं? इतनी तावळी जबान चालै बेटी, इतने तावळे तावळे हाथ चालै। मेरे कोना चालते माँ, जोण सी बहू के चालै है ना, न्यू कर उन्नै पीहर तै बुला ले, अर ऊपर चलवा ले हाथां नै। ए भाभी, काम सर जा रही सै, थारा तो दुरानी जिठानी आई। काम सर कोनी जा रही, काम तो टलदी जा रही है। बेरा नी बेबे, हम तो पांच थी अर पांचूं एक घर में धंधा पीट्या करदी, तम दो सो दो ए कोनी खटाओ। तो सै तो कोनी वा खटाण जोगी। रोज के बहाने ले लेकर, आज मेरी माँ बीमार हो रही, आज मेरा बाबू बीमार हो रहा, शर्म भी नहीं आती। बहाने भी माँ बाप नै बीमार करण के मारेगी। बेटी, माँ बाप तो तेरे भी सै, तेरे आळा नै कर ले बीमार, तू चली जा, दिखां यो काम रह जाएगा के? मेरे के तै बीमार होवैं पर माँ, बोलण तै पहले देख तो ले के बोलण लाग रही है, उसके चाहे मर जाओ। मेरे माँ बाप नै इसे संस्कार ना दे रखे मेरे ती। वा तो दिखणे लाग रही बेटी, किसे संस्कार दे रखे तेरे माँ बाप नै। टोंट ना मारे माँ, सारी समझ में आण लाग रही है जो हंस हंस के बोलण लाग रही है तू। बेटी, मैं गुस्से में बोलूं तो थारा पारा आसमान तै ऊंचा जा सै, जे मैं हंस के बोलूं तो मैं टोंट मारूं सूं। मन्नै न्यू बता दे, मैं बोलूं कुकर? तू 1 घंटे तै पड़ोसियां के धक्के खा आई, तन्नै कोनी बेरा था घरां आकर वे रोटी भी मांगेंगे। एकली घर में मैं हूँ, सारा का धंधा, लत्ते न्यारे, रोटी न्यारी, किते सब्जी न्यारी, वे डांगरां नै संभाल का वो न्यारा। आए, मैं के बेकाम जा रही थी, बस न्यारी बात नै उंदण आ रही थी। अर मन्नै मिले 1.5 साल हो गया उसतै, गीत गाण गई थी। रहण दे माँ, इसी तो तेरी बहू और इसी तू। तम तो हांडो काम तै टलदी, अक एक बैठी है घर में नौकराणी, आपे धंधा फूक लेगी। बहू तो तू भी मेरी सै, चा की घूंट प्यांदी हो तो प्या दे। ले, इब यो पतीला तारया था, एक जणे ती चा दे के आई थी, फेर वो आके ऑर्डर दे दिए। मन्ने भी नीलम धोरै जाणा था, ये सहेलियां के बाल पड़वा के आणे थे। ए बेटी, मैं आप बणा ल्यूंगी, तू इस पतीली ने धो दे बस, मैं बणा ल्यूंगी, तू चली जाइए नीलम धोरै, जा। दे पतीली ने, पतीली धो दूंगी तो बच के जागा, बणा भी दूंगी चा। ए, मैं धो ल्यूंगी, छो में ना आवे। अरे ठीक सै, जा कहूँ मैं नीलम धोरै। इतनी है मोटी आप और इतना है भारा तेरा गुस्सा और इतनी है, मैं न्यू कहूँ, थोथा कर दिया मेरा तो सिर। मैं तो आपे बणा ल्यूंगी चा। बाबू, या घर में रोज की रामायण हो रही, प्रमोद ने कह दे, आपकी बहू ने लिया होगा। ल्याण जा रहा है, चिंता ना करे, मन्ने भी बेरा है। कद गया है? सवेरे तो घर नहीं था वो। सवेरे ही भेज्या मन्ने। अर थोड़ी तेरी बहू ने भी समझाया कर। के समझाऊं? वो घर का काम कोनी करदी। तो रोटी पोण में जोर पड़ा है के उसके? बैंगण काम करे घर का, तू घर के पुंदे कोनी, आधे आदमी भूखे रहे हैं। न्यू कहे काम करे है, काम करे है। थोड़ा काम करे है, थारा नाक तले कोनी आंदा। और मशीन थोड़ी है, खेतां का वा करे, डांगरां का वा करे, लेकिन थमने तो वे रंडी रोणे रोणे। देख ले बाबू, रोटी खाऊं था, दो रोटी मुश्किल दी, तीसरी मांगण लाग्या ना, सर में बुड़के भरण आई, अधम भूखा उठ के आया हूँ, और फेर न्यू कहे, काम में धरती मूधी मारे मेरी बहू तो। तीसरी रोटी क्यां में लागर तेरे? हम लागर क्या था, पेट कोनी मेरा है। भाई, धरती मूधी है, तम दोनों धणी बीर मारो हो, हम तो इस घर में काम करदे कोनी। थोड़ी झूठ बोल्या कर, घर का, खेत का, डांगरिया का सारा वा करे है, तो हम के मूंग दळां हां? खेत में मैं अर तेरा बाबू जावां सां, रोटी ल्यावां, डांगरिया का करां, घर में टूके कोनी पुंदे उस पे। नू बता माँ, तै उसने क्यां तै कोनी बुलांदी? सारी हाण इसे के ऊपर गुस्सा जा रहा। अरे या बड्डी सै, अर गुस्सा तो इसे पे झाड़्या जागा, वा छोटी सै, इब आणी जाणी होई है, तो उसने दो चार महीने जा आण द्यो, के जुल्म हो रहा है? थारी सारी हाण की कलह है ना, किसे दिन एक दूसरे ने ले बैठेंगी। हाँ, ले बैठेगी। काम तो इन पे करया कोनी जांदा, देख ले स्याणा। के कोनी करदी, घर का थोड़ा हो जा है। लत्ते या धोवे, कपड़े या बणावे, रोटी या। तेरे बाबू की धोती सी धो के रहोगी एक दिन। धो राखी धोती। हाँ भाई, तू इतना उछलण लाग रहा, इतनी मेर भी नहीं लिया कर बहुआं की। मेर लेणी पड़े बाबू, ब्याह के आ रही है, भाज के नहीं। ना, मैं भाज के बड़ रही सूं। ओट कुणबा जाम के गेर दिए और पाल दिए, पड़ोस दिए, ब्याह दिए, ठा दिए, बराबर के होए, इब थम सिर में मूतण लागे। तो एक काम कर माँ, उसने बुला ले, सारे काम उस पे करवा लिए, या कलह भी कोनी होगी। वाह बेटा, बहुत बढ़िया। ये सलाह इन पे ले लिया करो, कद बड़नी ने जाणा, कद छोड़नी ने जाणा है। बड़नी ने जाण भी दो तम। बता दे। हम तो भाई कौन सी ने कोनी रोकदे। गेल्यां 1.5 महीना में आई सै। हाँ, 1.5 महीना में आई है, थमने दिखा है। 10 दिन चली जा ना। अरे बात सुन, रोटी पोण में जोर पड़े है ना, तू बणा लिया करे, क्यों रोज के रोले करवाया करे? स्याणा, मैं बणा ल्यूंगी, मन्ने उस गैस पे बणाणी कोनी आंदी, मैं तो चूल्हे पे पाऊं सूं। जे रोटी बणा ले तो कलह है ना कोनी हो। हाँ, सारे काम हमें करांगे। अरे, तेरी माँ लागूं सूं, साली ना लागदी, या बणा ले, बोलण का लखण कोनी। क्यों माथा मारे स्याणा? अर तू रोटी मेरे पे मांग लिया कर। माँ, तू घर में थी कोनी, खेत में जा रही थी बरसम ल्याण। फिर के काग डिग्गा था इतनी बार में, आगे बणा दी मारे। लाठा तो कोनी बाजे ए। मैं सन पैग लिया था, जोहड़ पर तो भूख लाग रही थी। आंदे टूक मांग लिए तो कौन सी बिजली पड़ गई? ठीक सै, चाल मैं कलह तू करवाओ सारी। अरे मैं करवा, घेटी में गूंठा दे दे, ठीक सै। मैं तो भींच दूंगा तेरा। बकवास ना कर, अरे। चल उठा की। उछल ना। चल मारेगा तू। गली में। लुगाई के बहम ना रहे जी। उसने सिखा क्या होगा? और उसने बुला ले बाबू। आ जाएगी। थमने मेरा जुलूस काढ़ना है, वो दिया काढ़। जुलूस थमने काढ़ रखा है। गली में खड़े होकर रुक्के मारे हैं, शर्म कोनी आंदी ने। काम बणदा कोनी, मेर और ले उसकी। एक तो पकड़ ले, यू फिट्टू बैग तो ले ले। क्यों? मन्ने कही थी के पैदल आ? शर्म भी ना आई उड़ै, सासरे में बस अड्डे पे उतरया। और क्यां में जाऊं? मैं जाऊं। क्यों, मोटरसाइकिल कै आग लाग गई? मोटरसाइकिल पीछे धरे है। पीछे धरे है। सारे चिढ़ी चढ़ाई रहोगी सारा दिन। तेरे तै कही किसने थी तू मन्ने लेण आ? चुप हो जा, घर आ लिया। लिया। माँ। कौन आ गया रे? ओहो, अहो भाग्य हमारे जो देवी जी घरां पधारे। क्यों, तलाक लेके जा रही थी? गाम जा रही थी अपने। गाम जा रही थी, फिर 10 दिन का नाम लेके जा रही थी। नू भी देख लो, बारणे खड़े हैं। तो तेरे के जोर पड़ गया? तो बाहर आळां नै बेरा कोनी तेरी बन्नो किसी सै, बाहर नै खड़े सै। ना तू बता दे दाऊ रुक्के मार के किसी है। रुक्के तो तू मारण लाग रही है। बकवास करण लाग रही। हाँ, मैं बकवास कहता कोनी इसने। अरे चाल। चाल, चाल। ना के बोलण लाग रही है? तू मन्ने धकेलण लाग रहा, उसने क्यों ना डांटता? अरे चुप हो जा, मैं पहले ही बेशरम रह तू। किस तरह सिर पै आई है, जोर पड़ रहा होगा इसके काम करती के। पाणी ला दे एक गिलास, जा। बाहर तै आया होगा, पाणी तो पी के भी आ सकै था। मैं भी थक रही होंगी। क्या मैं थक गई तू? मैं थक गई। थक गई, थक गई। 100 कोस तो पैदल चला के ले आया है। यो कुंटल का सामान लेकर जा रही तू उड़ै। के पा रखा इसमें ऐसा? मेरे माँ बाबू ने दिया है सामान, उसकी ढाल नंगे बुच्चे करया की कोन्या, अक जो लेके जाऊं वो ही उल्टा ठा ल्याऊं। गोड्डे पर देख लो, तन्ने उल्टी बात करनी है। मन्ने नू कहा है अक तू नंगे बुच्चे करे की है? और के सिर फोड़ेगा मेरा? कहण तै लाग रहा क्विंटल बोझ ठा ल्याई, रोड पर तै कोन ठा के ल्याई। अरे मैं थक रहा हूँ, ना बोल, जा गिलास पाणी पूणी ला दे। के बात, मार दे रुक्का तेरी भाभी ने? क्यों, वा क्यों देवैगी? हाँ बस, जब बे तो मन्ने सुणन नै मिला है, क्यों इन तै दब के रह है तू? लेके खा है के इनका, नू बता दे, कमांदा कोनी? अरे मेरे सिर में दर्द हो रहा है, ना बोल ले इतनी। कितना ना पाटा तेरा सिर, ए, सिर में दर्द। जब खड़ी होगी। मेरे तै नू बता दे, मोटरसाइकिल लेके क्यों नहीं आया तू? किसकी लाऊं मोटरसाइकिल? भाई की है वा। फिर भाई की है तो न्यारे घर हो रहे हैं के? फिर काम जाणा था किते उसने। अर यो काम ना था, अर जब काम में जाणा था तो के आज जरूरी थी मैं ल्याणी? देखे, मेरे पै ज्यादा तो बोल्या नी जांदा, उठ के खड़ी होके पाणी ल्याणा हो ल्या दे, या नी मैं खुद जाऊं फिर। मेरे आगे तो तेरी खूब जबान चाले है, कती जीभ पेट में ना पड़ती, सिर्फ तेरे घर के आगे ना बोल्या जाता तेरे पे। जा, ने के डठोरा दिखावे। ढंग सर का पहरण में एक भी सूट नहीं रह रहा। जाहिर होएगा। पलंग मारी हाथ मारे हैं तने। सारे लत्ते देख ले, मैंने प्रेस करके न धरे थे, ये क्यूकर बांग बगोले बना रखे हैं? मैं क्यां नै अलमारी में हाथ मारूं था? क्यां नै मारूं था? फिर और कौन बड़ जाए मेरी अलमारी का में? तू नू बता, करण के लाग रही है? तन्ने दिखदा कोनी? तैयारी करण लाग रही हूँ अपने घरां जाण की। क्यों? आड़ै के दुख सै तन्नै? दुख हो जब जाया करे माणस। आगी थारै वा छोटली, ये मेरी बारी सै। तो बारी है, उसनै आई नै 1 घंटा कोनी होया है। हाँ तो क्या हो गया फिर? 1 घंटा तो मैं बहुत घणी रुक गई। आंते की साथ मन्नै जणू नू बेरा होवे ना, आज वा आवैगी। पहले ही तैयारी त्यूरी करे पाऊँ मैं, अर इब तो लांडा ला जूँ। इतनी ऊंची आवाज में बात ना करया कर, ठीक? मैं तेरा पक्ष ल्यूं ना, इसका मतलब यो कोनी तो फिर तू मन्ने सुणावैगी। तो मन्ने ठेका ठा रखा है के सारे घर का धंधा फूकण का, हैं? वा आगी, करवा लो उस पे। 1 महीने तै तो मन्ने करया होगा। फिर तन्ने दूसरा घर का काम करया है, अपना ए करया होगा। अर तू ना करेगी तो कोई दूसरा करणिया होगा। मन्ने बेरा है, घर तो मेरा भी सै, पर मन्ने काम दूसरे का करया है। ये जो सारा कुणबा है ना, यो ना ब्याह रख्या मेरे, तू ब्याह रख्या है, समझ में आई? तो माँ बाप ने कड़े छोड़ के आऊं मैं? या बात वा छोटली ना समझती, ओ तेरा भाई ना समझता। गेट में बड़ते बड़ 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 बोलण लागी थी वा, हैं? वो रांड का गुलाम लेके उसका कमरा में बड़ गया। अच्छा, मन्ने के सुणी कोनी, तै जम्मा ए कोनी बोलदी, हैं? मैं क्या बोलूं हूँ? के गलत कह दिया था? मैं तो नू कही थी, अक महारानी बहुत तौली आगी तू तो, 10 दिन का नाम लेकर गई थी, महीना में आई है। तो मेरी कान खोल के सुन ले, कित्ते कोन जाणा, अड़े रहणा है तन्ने। जे आड़े रहूंगी ना, तो काम सारे का नहीं करूंगी मैं, अपने बांडे का काम करूंगी मैं। तो अपना बांडा कर लिए, तन्ने उसकी तेरी चलती तो कोनी इस घर में। क्यों कोन चलती मेरी? तेरी माँ की, तेरे बाप की, मेरे लेवें उसकी छोटली की वे। कोनी लेवेंगी, मैं कह दूंगा उनने, ठीक? कह दूंगा नहीं, मेरे आगे कहवेगा, मन्ने सुननी चाहिए। ठीक सै, तेरे आगे कह दूंगा। हाँ, लेकिन अपना चाहे लिस्ट बनवा दे काम की, जो जो काम मेरे मांडा होगा वो वो करूंगी, चाहे साले का दूसरे का आग लाग दियो। तो काम ए ना करिए, तू बैठी रहिए। हाँ, ठीक सै, ये बात खटा हो जाएगी तेरी, बैठी रहिए। इन्हें उल्टे धर दे अलमारी में। ईब तो उल्टे धर दूंगी मैं, पर जब मेरी बात पर गौर नहीं करी गई ना, तो काढते हाण भी वार नहीं लाऊंगी। ध्यान दे लिए इस बात पे। ओ भागवान, तू टेंशन ना ले, माँ अर बाबू ने मैं कह दूंगा, तन्ने किम्मे कोनी कहें काम की। एक बात और सुन ले तै, मैं नू सोचूं थी घरां जाऊंगी तो दो चार सूट ल्याऊंगी बढ़िया बढ़िया पड़वा के ने, पहरण ने लत्ते ना रह रे, फिर आड़े तै दिवा के ल्याइए भिवानी तै गेला चाल के। ठीक सै, तड़के चाल पड़िए भिवानी। हाँ। धर दे इन्ने उल्टे। धरूं हूँ। चलो, नट नू टाइट रखूंगी ना, जब काबू में होगा तो सारा कुणबा हाथ फेर जाएगा सर पे के। डिम्पल, भाई खाद गेरनी है, खेत में जाओ तू और बहू। मेरे पे खेत का काम हो माँ, डोल्या पे सही चाल्या कोन जांदा मेरे पे। क्यों? देख ले, उस दिन टोंट मारा था, अक हम खेत का करां, डांगरियां का करां, घर का करां। तो मन्नै रीना का जिक्रा करया था, मेरा नहीं। अर तम सुणाण खातर बिठाया करो के मन्नै? तो हम कद लग करांगे? बतांदा कोनी स्याणा, बोल के। के बताऊं? हाँ भाई, इसाए तू हो रहा है, इसाए प्रमोद हो रहा है, घर नै संभालोगे कद? फिर मेरे एकला कै सिम री है, प्रमोद नै कह दो, वो खेत में खाद गेर आवैगा। 10 दिन तो नौकरी करै है, 20 दिन तो घरां ए बैठा रहै है। अरे मेरी ओड़ के तो दोनों एक से हो रहे हो, तू कौन सा सिला हो काम करके? नाम करेंगे बड्डा, ऊंचा नाम करेंगे बदनामी में। इसी तो बहू आगी, इसे छोरे। एक दूसरे की जिद्दी बांधे रहे हैं, कौन सा भी काम नै पूरा नहीं करे। मन्नै नू बताओ, पड़ोस में कोई और भी लड़ै के थारी ढाल है? तड़कै उठ के सींग बसाण लाग जाओ। थम तो जिसे थे इसे थे, इसी ए बहू आगी। बहुआं नै कौन देख के आया था? हम गए थे देखण। ये पर्चे लिख के टांग राखे थे ओड़ै, अक ये बहू इतना काम करेंगी अर छोरे इतना काम करेंगे। रहण दे माँ, तैं भी गेली पड़ी रह सारी हाण। ब्याह्या गया होगा ना, रपिये दिए बिना आवै बहू। मैं तो ठीक था ना ब्याह होर तो, इब नीनै उसकी कांस रह है, आड़ै थारी। यो भी ऐसा कोनी मानता, अरे ब्याह दिया। काहे सो होए कोनी, काम करो सो तेरी ढाले। के कोनी करदे बाबू काम हम? बोल, या भी हम बतावां के कोनी करदे। डांगर हम पाल रहे हां, खेती का हम करां हां। राम राम बाबू, राम राम। राम राम भाई, राम राम। आ गया के छुट्टी? बस के आ गया, वहाँ तो नौकरी नाकरी कुछ ना है। कुछ ना है? अरे 20,000 रुपये ले गया था। फ्रॉड हो गया बाबू मेरे गैल। अरे 20,000 रुपये ले गया था, उनका के करया? मैं के करता 20,000 का, वो करगे फ्रॉड मेरी साथ। हाँ बेटा, फिर 5 महीने उड़ै क्यों बैठा रहा तू? 5 महीने की बात ना करे माँ, मुश्किल से जान बचा के भागा मैं वहां से। मूंग दळा था उड़ै। अरे रुक जा ने, ऊपर तै एक तो यो जान बचा गया, ऊपर तै तम इसका गळ में घल जाओ। इनके लिए 20,000 ज्यादा हैं, बच्चे की जान कुछ ना है। ठीक है। अरे ओ रुपया ना बच्चा। क्या कौन देखता? सुन, एक तो तू ढंग से बोले, बच्चे की जान बची है। क्या बात, उनने का झूठा खान लग गया के? या भाषा बोलना ना रे, अपना वाली भाषा बोल ले। अरे बेटा, बदल गया तू। क्या बात है? जिसा पीवा पानी। बनवाओगा के? जिसा पीवा पानी, उसी बोला बाणी। हम भी हांडां हां सारे, पर हम तो कोनी बोलते नू। तम तो 2 दिन रहो सो, यो 5-6 महीने रह गया, सीख आया। तड़का तो तमने भी बोल लगायो, उड़ै रह गया तो साल भर है। अरे हमने बेरा पाट गया, काले हमने चाब रखे हैं, थारा चार वाती कमा के खुआना पड़ेगा इब। कमा के कुछ नहीं खुआना पड़ता बापू, जब फ्रॉड हो जा तो क्या कर सके आदमी? क्या करता भाई, 5 महीने उनकी भाषा सीखण नै रहा है। तेरे बाबू धोरै फोन करे, हम जाके ले आवां इतने। किस तरह बताता, मेरा फोन खोस लिया था उन्होंने, उनके बर्तन मांजा करूँ था मैं वहाँ। बाबू ने पीसे दे रखे थे, ऐश करा था। 20,000 रुपए में होने लग रही है। तो ज्यादा ना बोले, मुंह पर मारूंगा। बस रे। अरे रुक जा। नौकरी है भाई, तड़के 7 बजे जाइए हटते डांगर खोल की, अर सांझ 7 बजे जाइए। बाबू, पाँच चार म्हैस और ले ले, ठीक सै, लासी भी मोल की बिके है और दूध भी बेचा करांगे। उन डिगरियों में आग लगाऊंगा क्या मैं? अरे खेत में काम करना पड़ेगा। कोई बात नहीं, चल। यार, ठाली बैठ की टूक कोनी तो इस घर में। मसां तो छोरा बच के आया सै, थारे तो बिजनेस शुरू हो गए, लासी बेच लो, कोई दूध बेच लो, मन्ने तेरे बाबू ने बेचाओ किते, शर्म कोनी आंदी। नुई चालेगी तो आपे बिक जाओगी, जरूरत है कोनी। तू टिक जा, तन्ने तो के बेरा छोरा का मारया के ना मारया, मैं इसा मारूंगी, तीन बार मस्ते बोलेगा। नाते कौन थे के बाबू ती पीछे ना दे। सामी ना बोल्या कर तू, और बाद में टांग अड़ावे। सारे एक से हो रहे इस घर में। ए महारानी, खड़ी हो ले, 9 बज रहे तड़के के। तू पागल हो रही है के? पागल वाली कौन सी बात सै? हैं? मेरी तबीयत खराब है ना, मन्ने कोन दिखता के टाइम? अरे तबीयत 9 बज रहे हैं, या मेरे तै आके बताओगी? तबीयत तो होणी ही थी खराब, रोटी नहीं पोणी तन्ने तड़के की। खड़ी होकर रोटी पो ले, अड़ै बहाने लेके पड़न की जरूरत ना, मैं ना घालूं तड़के की रोटी। ना मन्ने खाणी, ना मन्ने पोणी, बात खत्म। तो देश रहे यो घर में, वे तो खावेंगे, तेरा खसम तो खावेगा। हाँ तो पो पो खा लेंगे, जिनने जरूरत होगी, भूख लाग रही होगी। तो सांझ ने मैं भी यही बात कह दूंगी, अर पो पो के ना खा लियो जिसने जरूरत सै। कह दिए जे तन्ने सर ज्या तो, मैं कद नाटूं। क्यां में तबीयत खराब हो रही है तेरी? जबान तो तर तर चालण लाग रही, खड़ी होकर ना रोटी घाल ले। माथा मारण आई है तू ना, मैं तो चुपचाप पड़ी थी और सुनी कोन्या मन्ने के कही है, मेरा सिर में दर्द हो रहा है, तो ज्यादा दर्द ना करे। अच्छा, मैं माथा मारण आई हूँ, मतलब तू रोटी पोवे कोन्या? ना, कोन पोऊं। तो तेरे बटेऊ ने कह, ओ पोगा रोटी। हाँ, तो वो पो लेगा, उसने खाणी होंगी तो। उसने खाणी होंगी के? मन्ने भी खाणी है, तेरे जेठ ने भी खाणी है, सासू ससुरा ने भी खाणी है। तो वो नौकर ना लाग रहा थारा? ठीक सै? तो नौकर मैं लग रही हूँ के इस घर में? जब तन्ने खाणी है, सासू ससुरा ने खाणी है, तो उनके हाथ पां कोनी कटके पड़ रहे, पो लेंगे अर खा लेंगे। माँ ने कह रखी है, तड़के की रोटी तू घाल लेगी, सांझ की रोटी मैं घालूंगी। एक तो ला के नी पाऊं मैं इब रोटी। तू मेरी गैल इतनी जबान चलाण लाग रही, तन्ने जाके अपने एक दो काम क्यों निपटा ना? तो अपने तो निपटा ही लूंगी, तेरे आले कौन निपटावैगा? बस तो तन्ने क्यों चिंता है? चिंता क्या, तो रोटी खाणी, मन्ने भूख लाग रही है। हाँ तो बणा खाओ, रसोई का ताला थोड़ी ला रख्या मन्ने। क्यों बणाऊं मैं? तू बणाओगी, चल। ना कर, चली जाओ रहता है। हाँ, टाटण लाग रही है ना, सिर दुखता तेरा। बकवाद करण लाग रही। बकवाद मैं करूँ, जाके ना कहूंगी नहीं माँ ने। जा ना, कह दे जा। चाहे तो घरां रहणा है कोनी। घरां रहवेगी ते सिर में दर्द सै, के पेट में दर्द सै, हाँ तो लांडा ला जाएगी, इसके घर के बीमार हो जा हैं। बिल्कुल हो जा है। बीमारी का घर हो गए तुम सारे जणे। हाँ, बीमारी का ही घर है। बुलावैं हैं अगले, जब चली जाऊं, तू चली जा ने। हाँ, बुलावैं, बीमार पड़े होंदे तो ना बुलावैं वे। देखिए ना। मन्ने तो सर ज्या है, तन्ने सर ज्या तो तू भी जा। सर जाएगा मन्ने भी, मैं ही पड़ जाऊंगी ऐसे पाटी लेके ने। जा ने। कोई बात ना है। बाय। बाय। ए उठी। माँ, ए माँ। ए, के बिजली पड़गी? बिजली के पड़गी? वा आसन पाटी लेके पड़ी है, रोटी कोनी पोंदी। बहू के आगी, मैं तो थानेदार नहीं आगी। हाँ। तू कब ढंग ना रहने देती। पर मल्ली कर ले, मन्ने नहीं बेरा, और उन्हें कहते खड़ी होकर रोटी पो देगी। भाभी, ले प्रिया की तबीयत खराब हो रही है, अर उसने रोटी दे के दवाई दे दी है। मेरा बस चले ना, तो तेरी बन्नो ना सल्फास दे दूं। आराम धोरै जाकर रेस्ट रेस्ट करेगी फिर वा। एक तो जबान संभाल के बात कर ले। तू गलत के बोल दिया? क्या बोलने लग रही है? के गुलाम तू ले, वो कह दे, तूने तो भाज के दवाई वाली दुकान पर डॉक्टर धोरै खड़ा हो जा तू। क्यों रहोगे? किसी ना शौक नहीं है दवाई खाण का। रेस्ट करण का तो शौक सै, काम करने पड़े उन्हें, आराम करण ते बेड चाहिए उन्हें। तबीयत खराब हो रही है उसकी, जी भी लाया दवाई। इतनी जाओगे, लोगे इतनी। डट जाओगे? अब तम लड़ लियो, न्यू कर, सल्फास की गोली हमने दे दो, मन्ने अर तेरे बाबू ने, मुंह पे पल्ला आ जाएगा, रांद पड़ेगी, आँख फूटी, पीड़ बाजी। गलती नहीं नजर आंदी तने? माँ, झूठ बोल रहा है वा। तने न्यू कह रखी ना, तड़के की रोटी प्रिया ना पोणी है। वा इब देख पड़गी, रोटी पोंदे के साथ उठ लेगी खाट में तै। ए, यो ओड कुणबा मन्ने इब लग पाल्या सै, या थारा दे बेरा कोनी, क्यूकर बांडे घल गए काम में। तड़के का वा करेगी, सांझ का वा करेगी, दोपहर का वा करेगी। तम सारे जने टाल कर दो, मैं कर लूंगी सारा धंधा। देख ले, घूम फिर के सारे मेरे ऊपर आ, जब तो तू न्यू कहता मैं बात कर लूंगा घर के तै। तू एक काम कर माँ, जा देख के आइए, उसकी तबीयत खराब हो रही है वहाँ। अरे, ते आई हूँ मैं, देखे ना, अरे, नोड़ा। अरे, थोड़ा बहुत कितने तो काम कर सके है। अरे भाई, उसकी तबीयत खराब हो रही है, तो काम कड़े तक कर लेगी वा। उसका कितने हाड कोनी पाट रहा, और सारा काम इसका सिम कोनी रहा कि मैं करवा सका है। फोन चलाने में बड़ा टेम लग गया उसने। अरे, टेम लागण ना वा के फौज में लाग रही सै, ठाली पड़ी है बेड पे, फोन तो चला ही सके है। अरे, एक फोन तू तेरी बहू ने दे दे, या चला लेगी। कोई काम ना करो, मैं कर लूंगी। तू क्यों कर लेगी? उसके हिस्सा का तो बड़ा भर लिया तने, मैं कर लूंगी। हैं? जब मेरे काम की बारी आवे, जब तेरी ना बेटी बड्डी सै, जिम्मेवारी तेरे ऊपर सै, तू कर ले। जिब वा घर ने नहीं थी, जिब कौन करया करता? मैं करया करती, मैं फूक्या करती। आ, फिर इब भी कर ले ना। क्यों करूं? क्यों करूं मैं? अरे, हम तो घणी है, मेरा हो तेरी बहू की। है ना? कितने सांप ना लड़ रहे उसके, कामचोर सै वा, और उस बरगी कामचोर अपने बगड़ में बहू तो सै कोनी। बची कुची बात तन्ने सिर पर धर ली। उसकी तबीयत खराब सै, उसका न्यू दुख सै, उसका न्यू दुख है। उसकी तबीयत खराब कोनी, उसकी सै नीयत खराब है। अच्छा, ड्रामे कर रही है वा। हाँ, ले जाना डॉक्टर के, डॉक्टर कोई बीमारी बता भी देता है, बोरा भी बता देता है बीमारी का। गोली को लेवा सिर का दर्द की, वा खा सै बिस्कुट भुजिया। चालण की आसन नहीं है उसकी, डॉक्टर पे कड़े ते बग जाएगी वा। जिब ही तो दवाई लाया उसकी। डॉक्टर का क्यूकर चली जागी? डॉक्टर का चली जागी ना, डॉक्टर पोल पट्टी नहीं पाड़ देगा उसकी। अक्के में होए कोनी रहे के। भाई, झाड़ू काढूं ना, जब कूण्या में गोली पावे लकोएड़ी, किम्मे ना हो रहा उसके, उसने चाउमीन बर्गर ल्या दे, खाट पे बैठी वो फोन चलवा ले, तले सिर के तकिया हो, हाथ में फोन हो, गोली दवाई ल्याण ने तू सै क्यों? तेरे बाप की कमाई सै, तन्ने तो काम करना नहीं। मन्ने दिखा है माँ, नू पार पड़े कोनी, हमने न्यारे कर दे। वाह बेटा। यो बढ़िया काम हो जाएगा माँ, न्यारा कर दे, फिर बेरा पाट जा कौन कितना काम करा है। बहू ने बेरा पाट जाएगा, हाँ। कदे का स्याणा बन रहे हो। भाई। आपे काम कर लेगी फिर वा। मन्ने तो न्यू दिखा है, मन्ने बेरा पाट गया, अक इस घर ने बसण द्यो कोनी, डली डली खिंडा के रहोगे। तेरे बाबू ते बात करूंगी। इबे दो छोरे और रह रहे सैं कुंवारे। तन्ने बता दे, तड़के की रोटी कौन पोगा? मैं पो लूंगी। हाँ, तो सांझ की भी तू ही पोगी। अरे पो लूंगी, हाँ। तू रोना पड़ रहा था रे। सही कह है, अक भगवान म्हारे घर के ने नाज ना दिए, मन्ने लकड़ी लेण भेजेंगे। कटोरा ले लो एक एक, और रेलवे स्टेशन पे बैठ जाओ, ना पोना, ना खाना, अपना मिलेगा, इसा मांग खा लियो, रांद बढ़ेगी, टूक तो मैं घाल लूंगी। दवाई तो ले आया मैं। आग लगा दे इन दवाइयां के। माँ रोटी पोवा है, और मैं रोटी लाऊं और फिर दवाई ले लिए। सुन ली मैंने सारी बात। तू इतना चापलूस क्यां तै है, नू बता, तेरी जबान क्यों ना खुलती इनका आगे? ये तो इतने बोले जा, क्यों? अरे के बोले जावां, तू पहले आराम कर ले। मेरी बात सुन ले, कर लिया मन्नै आराम बस। मेरा मरे पैंडा छुटेगा नहीं तै। तेरा भाई न्यारा होण की कह ना बात बात पे। कौन कह है? के बात? मेरा कान कोन्या, अक सुनाई ना देता मन्नै? ये बात बाद में हो जाएगी, पहले तू अपनी तबीयत ठीक कर ले। तबीयत ठीक हो कोनी मेरी, इब तू न्यारा होगा ना, जद्दे ठीक होऊंगी मैं। जाके बात कर ले अपने बाबू तै। जाओगी कड़ै तू न्यारी हो के? जाऊंगी कड़ै मतलब? और यो देश न्यारा होण लाग रहा, कुआं में जा जा पड़े है के ये? अक सबके न्यारे न्यारे ढूंढ बणे हैं, इस घर में चौथा हिस्सा ले ले, चाहे एक कमरा पाती आओ, मैं उस में रह लूंगी। अपने दिमाग ना अपने धोरै राख, इसमें तै के बंडवा लेगी तू? तेरा दिमाग तो काम करता कोन्या, क्यों तेरे घरक्यां ने खा लिया? मैं अपना दिमाग चलाऊं ना, फिर के समझ रहा है तू? मैं कुछ नहीं समझ रहा। तो जाके अपना बाबू तै बात कर ले ना, मैं बात करूंगी ना तो फिर न्यारे नजारे देखोगे। बता दी है या बात तेरे तै। चल ठीक सै, मैं कर लूंगा बात, तू आराम कर ले। मैं तू एक बात बताऊं, इस कमरे की चार दीवारी के भीतर शेर बना है सिर्फ, बाहर नहीं चलती तेरी। मेरे पास सुन लेगा इबकी मैं, चला जा, जा। बात करनी है इब्बे जाके। तो किसी बात कराएगा, इस पर किम्मे ना हो, मन्नै ही करना पड़ेगा यो तोड़। तू मन्नै नू बता, आड़ै क्यां तै बुला के ल्याई है? अरे ठीक ल्याई हूँ आड़ै, मेरी बात सुन। देख, न्यारे होण की बात चालेगी, बात आगे बढ़ेगी, तब मेरी बात सुन ले, ना तो वो ढूंढ लेणा अर ना ये लेणा यो घेर। यो प्लाट दिखे है, यो लेवांगे आपां। बनाओगा कौन इसने? आपां बनावांगे, उस हिसाब तै तो बंटवारा करवाणा है। बाबू किम्मे कोन दे। क्यां तै कोन देवै? मन्नै बेरा है ना, मेरा बाप सै। हम कड़ै रवांगे फिर? मन्नै कोन बेरा, तू देख। नू बता, बणी बणाई छाह राखेगा कोई सा, कोई सा राखियो, तीनुआं में तै, दोनुआं में तै, उन में तै। आपां नै कोन राखणा हो। शुरू होण तै पहले तो ढूंढ खत्म हो ले है, और ऊपर तै यो घेर, जे घेर में गेर दिए, तो देख ले, किसा यो बण रहा, लिपाई तक ढंग तै हो कोन रही। तो बणा बणाया ले लेंगे ढूंढ। कोन लेणा, मेरे पसंद है कोनी वो। आड़ै बणाऊंगी पूरी आलीशान कोठी कती नू, दो मंजिली। उस हिसाब तै रुपये लेणे हैं तेरे बाप धोरै। मेरा बाप तो चवन्नी काढ के कोन दे। तेरी नीत में खोट सै असल में तो। ठीक सै, तू ही नाड़ा मारण लाग रहा, वो कड़ तै काढ के दे देगा फेर। तो नू बता ना, किल्ले बेच के ढूंढ बनावांगे के? मन्नै नहीं बेरा, चाहे किम्मे बेचना पड़ियो, कल नै बालक चिलक होंगे, कड़ै पैदा होंगे वे, हैं? उस घर में कोई मेहमान आ जा तो कमरा खाली करना पड़ जा है, या कोई बात हुई? तो ठीक सै, मैं कर लूंगा बाबू तै बात। तन्नै वे दबाण की कोशिश करेंगे, और दबण की ना जमा भी जरूरत नहीं है, तेरी बराबर में खड़ी हूँ मैं। दबणा क्यां तै है मन्नै, और तू बराबर में खड़ी, फिर जरूरत भी के है? जो हिस्सा में आओगा वो ले लेंगे, और किमे डिमांड अपनी है वो पूरी करवा लेंगे। दिमाग तै काम ले ले, दिमाग तै। बड्डा सै तू, तन्नै बेरा किस तरीके तै घुमाणी है सारी कहाणी। तन्नै इस तरीके तै दिखाणा है, उड़ै खड़ा होकै नै, अक जणू तू भाइयां के बारे में बहुत घणी सोचै है। नू कह दिए, भाई, तू बण्या ओड़ ले ले, तू भाई घेर ले ले, मैं प्लाट ले लूंगा। उनकै नू हो जाएगी, अक बड्डा भाई है, फर्ज निभावै है। पर जो आपां नै सोच राखी हो तो आपां नै बेरा है, अक लिया जांगा क्यां खातर लेवां हां। तो तै रही रे, तै कह दी ये बात। हाँ, तो कदे बणी बणाई बात नै बिगाड़ दे तू, बिगाड़िए मतना, हलीमी सर बात करिए। अरे ना बोलूं किमे भी मैं। हाँ। मेरी तो नुई जबान बंद रह है। क्यां तै रह बंद? इसा के कर कर राखूं मैं? मजाक करूँ था मैं तो। मजाक करूँ था। आ जा, चल आई। हाँ, आजकल ये मजाक बहुत घणे करण लग गया तू। गलती होगी। चल ले। कदे भी कोन समझे मेरी बातां नै, तो बेरा नी की ढाल का माणस पल्लै पड़या है।